पति मर मते 12 बरसरे रांड कले रजापति मर तुम काम देखी राजा करिब हे मुजापति मर रजापति मर तम छतिया करी पाटिए मोर कला कुमुटी मोर सुकुलाडे परे चाष करिब हे मोर जापुमुटी पूजा का बाबा डाकिबाला छोड़ो 12 बरसर पिला भासी गला हे रजापति मरा मुकी दुख पाइली हे रजा मरा बहुरा तले घास किए बाची भए राजा मरा हेलो क्यों डाला क्यों ला तमे मो बिलरा गाई तमे कांदिया उतिला लोक हम घोइता मरे हम कांदु नहीं बोर्ड रे क्या घोइता मरे हेजरे बोर्ड रे क्या तो घोइता बडची छे महन्तटा बड ना तो घोइताटा बड लो घोइताटा बड घोइता बड ना महन्त्र बडबा तमरा मोर महन्तटा बड मात्र हेबुक न हो तम महन्त्र आज नहले काली करियो मोर सबदिन पे कांच बडब मु कोदिन सोइबी कोदिन नाही कि आयो गिया सब गोटोडी घोइता थिला तमरो आ नाही जे सोइला घोइता नाही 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 सेता नाही सेता कोन नाही आंबे ते डाली भाई घंटाडे तिन्नी बड ई बे घंटाडे तुनु ए राजापति माया राजा पते दांडरे बसेलो किए राजा तुनी बड उका को धरी बाट चलीबी हे राजा को दिले रको कथा गो राजा तमे कतिया करिन पाटिए तमे छतिया दर्श गो राजा कला कोटी तमे एतिकी दर्श राजा हां सागर तुनी बोले तो हेले मु पूजा करियो जाउची तू तुनी पड़े नाही नाही तुनु नाही हम गोटे घोइता दरकार घोइता देले कोनु तुनी पड़े आइलो हम सागर महंतर होची गोटे 2 घंटा तुनी पड़े तापरे कांदो राती जाको बोर्ड रे क्या केले तुनु रात्रि मेइले ना साथे तुनु मसिन तुनी पड़े हो गया केबे मेलियो तम गार नांगी एतिकी दरकार आमदी नाही एते बड़ बड़ आसी ना रागा दरकार बड़ थिले हां के मार देला पछाड़ी ए हेलो ए बाबूला आई लव यू छड़ू आई लव यू सागरे पूजा करथिल मते ओडे गारी के ओडे हेलो बाबूना आई लव यू आ मु पूजा करि बन्यो अरे तते कहथिले प्रकार ए रो पूजा करछु रो दले बाबूलाव किछि इच्छा नाही तो आई लव यू कोला छाचे आंतो राम राम हरे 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 कृष्ण जाऊनु हाय देखो ना हाय कहछु हाय बाय टाटा टाटा तोटा को मोटा नाही नाही एते लोक नाही लो मा हरे कृष्ण सागर कहि पूजा करिया को हरे राम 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 हरे हरे फर्स्ट टाइम गोटे पुआ तू करी छु पागल तपे मरे भूली गली सबु दिन काल तू मते भूली गलु मु तते भल पाइली तू मते भूली गलु मु तते भल पाइली सबु हेला पर तोर फर्स्ट टाइम गोटे पुआ तू करी छु पागल
ଆରେ ବିବାହ ହେଲା ପୂଜା କରୁଛୁ ନା କଣ? ଏଥର ଫଗୁଣେ ବାଜିବ ଲୋ ବାଜା ତୁ ହବୁ ରାଣୀ ମୁଁ ହେବି ତ ରାଜା। ମୁଁ ଯିବି ତ ଗାଁକୁ ପଗଡ଼ି ବାନ୍ଧିଲ ପଗଡ଼ି ବାନ୍ଧି ନୂଆ ପାଲିକି ହବ ଲୋ ସଜା ନୂଆ ପାଲି ଛାଡୁ ସରିଲା କି ତମର ସରିଲା ନା ମୁଁ ଯିବି ଆରେ ଭାଇ ସବୁ ସରିଲାଣି ବା। ତାକା ପସରା ଦେଖ କିରେ। ନାଇଁ ଯେ ମୁଁ ତ ଭିବା ବି ଆସିଲା କାଇଁ ହିଟ୍ ହେଲା ଯାଉଛି ମୋ ସରୁ ଆଉ ତମେ ବେଗି ହଉନ ତମେ କହୁ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ କହିଲେ ଗୋଟେ ହେଉଥିଲା ଏବେ କେହି ମଙ୍ଗିଲା ଆଉ ଉଠିଲା ହେଲେ ବରଫୁଡି ନଦୀ ଦିଅ ନହେଲେ ନାଇଁ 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 ଆଉ କି ହାଇ ହାଏ ବାଇ। ନାଇଁ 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 ମୁଁ ନାଇଁ ନାଇଁ ରହିଥା ଆମେ ମାଇଲାଣ୍ଡରେ କଥା ହେଲା ତମେ କଣ ବା ଏଥର ମନ ପାଇଲେ ତ ରଖିଲି ବା ନାଇଁ ସେ ବିବାହ ବିବାହ ଓହୋ ବିବାହ ନାଲୋ ଆରସୁ ଏ ଶଳା ମୁଁ ସେଥିରୁ କହୁଥିଲି ନାଇଁ ଗୋଟିଏ ହେଲେ ତମ ଦେଇଥିଲା HIV ହେଇଛି ଯେବେ ବଟିଆ ଖାଉଛି ଏବେ ବିବାହ ହବନି ଆରସୁ ଆକା ପିଲା ହେଲେ ସେ ତା ଗାଁ ବୋଲେ ଚାଷ କରିପାରିବେ ବା ଚାଷ କରିପାରିବେ ବଳ ନାହିଁ। ଏ ଦେଖୁନୁ ମୁଁ କେତେ 3 ଭଉଣ କରିଦେଇନି ତୋର ତିନି କେତେ ଭଣ ଭଉଣ କଲେ 17 ଭଣ ମୋର ତ 17 ଭଣ। ଇଏ କେତେ କହିଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ଶୁଣିନି ଇଏ କେତେ କହିଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ଶୁଣିନି ଏ ମୁଁ ବାହା ହେବି ଏ ରାଣ୍ଡ ଝିଅକୁ ମୁଁ ବାହା ହେବି ଏ ରାଣ୍ଡ ଝିଅକୁ ସାଉଗାରେ କହିଦେରେ ବୋଉକୁ ମୁଁ ବାହା ହେବି ଏ ରାଣ୍ଡ ଝିଅକୁ ସାଉଗାରେ କହିଦେରେ ବୋଉ ଆରେ ଭାଇ ଇଏ ଆରେ ସେ ଯେତେବେଳେ ବାହା ହବୁ ତୁ ବାହା ହବୁ ତୋ ବାହାକୁ କହିବି ନା ମାଆକୁ କହିବି? ନାଇଁ ତମେ ଆଉ ବାହା ହଉନ ତମେ ଯାଅ ଲେଟ୍ କରୁଛ ମତେ ଆଉ ରହୁଛି ମୋ ସମ୍ଭାଳି ଯାଅ ତମେ ଯାଅ ମୁଁ ଏଥର ବାହା ହେବି ତମେ ବାହା କି ତମେ ବାହା ଚାଲ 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 ए साला तू कोटे ए साला ए हाइलो हाइलो गेडा तू ही दिला कोन हुजबे हैं साला मु ही बाबी आसा है कोन है कोन हाय हाय ए बाय बाय ये नाइलो मु लो हाय बाय करछु एटी बहुत देबी बाग अब बेगी हुआ देख विवाह करे ना हां करी देख ଆଉ ମିଳି ଦିଅ ନା କେତେ କାମ ଅଛି ହେଲା କି ଆଉ ବହି ଏଥର ବାହା ହେଇଛ ବୋର୍ଡରେ କି ଆହୁରି ଛାତ୍ରୀର ନାଁ ନେଖିଛି ଦେଖିଲ ସରମ ନାହିଁ ତତେ ରାଣ୍ଡୁଡ଼ା ବିବାହ ଆଉ ଛାତ୍ରୀର ନାଁ ନେଖିଛି ରେ ବୋର୍ଡରେ କି नाइलो किंदिया ठीक कोन होले भी ମୁଁ ଦେଖିଲେ କହିନା ଆଉ କିନ୍ଦାରା ଆଉ तू रासी देख ହଣି କାହିଁ ଏ ସେ ପୁଅ ପିଲାମାନେ କୁଆଡ଼େ ଗଲେ ହଇଲେ ଭାଉଜ ଏଆଡ ଥିଲେ ଆକୁ ଧନୁ ଆସ ହଇଲେ ଭାଉଜ ଏ